नमस्कार बुल्ढाने जिले के महाराष्ट्र के मेरे मतदार सिंह के सभी मुस्लिम भाइयों को रमजान महीने की और आने वाली पवित्र ईद की बहुत बहुत शुभकामनाएं एक महीना से एक महीना लगातार एक महीना से आप लोग ईश्वर का अल्लाह का वहाँ पर ध्यान करते हुए आपका पाक रोजा रोज रोजाना कर रहे हो और इस महीने में हमारे से जो भी गलतियां होंगी जो भी पाप हमारे से हुआ होगा या आ, कुछ चुगबुलेंगी तो ये अल्लाह ताला से माफ़ी मांगने का एक महीना है और निश्चित रूप से आप सब ये काम कर रहे हो मैं तहदील से प्रार्थना करूंगा ईश्वर से अल्लाह से कि आपके आपको ईद की बहुत बहुत शुभकामनाएं और आपके ज़िंदगी में कोई भी संकट हो या कोई भी अपने दुख हो अल्लाह ताला सब दूर करेगा और आपके बच्चों का अपने परिवार का आपकी तबीयत का सबका ख्याल अल्लाह ताला रखेंगे ऐसा मैं विश्वास व्यक्त करता हूँ और मेरे परिवार की ओर से सभी तमाम मुस्लिम भाइयों को गरीब से गरीब छोटे -छोट, छोट, बड़े से से बड़े बड़ा हर किसी की ईद अच्छे से हो जाए ऐसे मैं प्रार्थना करता हूं। नमस्कार ईद और गुढ़ी पाड़वा या दो धार्मिक सणांचा मी मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो ईद आणि गुढीपाडवा या दोन्ही धार्मिक सणांच्या माध्यमातून प्रत्येक बांधव आपला आनंद मोठ्या उत्साहामध्ये देशभर साजरा करतो पारंपरिक पद्धतीने रूढी परंपरेने हे सण शांततेने साजरे करून हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन खऱ्या अर्थानं यामधून घडवल्या जात असते तीच श्रद्धा तीच भावना आणि तेच दर्शन या ईद आणि गुढीपाडव्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक बांधवांनी दाखवावं व मोठ्या उत्साहामध्ये हे दोन्ही सण साजरे करावे दोघांनाही दोघांच्याही उत्साहाचे मनापासून हार्दिक शुभकामना रमजान महिन्यामध्ये मुस्लिम बांधवांनी आणि इतर धर्मियांनीही रोजे ठेवले उपवास केले पवित्र रमजान महिन्याचा शेवटचा आणि शव्वालची सुरुवात दर्शवणारा हा दिवस म्हणजे ईद उल फित्र ईद हा प्रेमाचा शांतीचा आणि बंधुभावाचा संदेश देणारा सण आहे या दिवशी सगळेजण एकमेकांना भेटून प्रेम शांती आणि सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना करतात दिलो मे प्यार जगाने को ईद आई है हसो के हसने हसाने को ईद आई है उठा दो दोष तो दुश्मनी को महफिल से शिकायतो को भुलाने को ईद आई है आपल्या सगळ्यांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा ईद मुबारक ईद मुबारक सलाम वालेकुम अस्सलाम ईद का है यारो ये प्यार ईद मुबारक सलाम वालेकुम अस्सलाम नमस्कार बुलढाणा जिल्ह्यातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना येणाऱ्या गोडीपाडव्याच्या आणि रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा येणारं संपूर्ण वर्ष जिल्ह्यातील नागरिकांसाठी सुखी समृद्धीचं जावं भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो आणि पुनच्च एकदा सगळ्यांना पाडव्याच्या आणि ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो दोस्तो आदाब मै डॉक्टर गणेश गायकवाड आगाद बुलढाणवी शहरी बुलढाणा का एक सर्जन हो अदब की खिदमत भी कर रहा हूँ कई सालों से अब जो मुकदस रमजान माह चल रहा है इस सिलसिले में अभी अपने सभी मुस्लिम भाइयों को मुबारकबाद देता हूँ और करीब जो ईद आ रही है रमजान ईद एक तारीख को तो उस तल्लुक से भी आप सबको मुबारकबाद पेश करता हूँ अहले यानी बुल्ढाना को और एक मेरी एक गदर की चंद अशार रमजान के हवाले से कि एक बार मुबारक तुम्हें सौ बार मुबारक रमज़ान की इस का दीदार मुबारक हर दिल में तेरी याद तेरा नाम है मौला अल्लाह से बंदों की ये गुफ्तार मुबारक और पैगाम मोहब्बत का जमाने को दिया है अल्लाह के बंदों का है किरदार मुबारक नमाजों में तिलावत की वो खुशबू सहरी का मजा और इफ्तार मुबारक नमाजों में तिलावत की वो खुशबू सहरी का मजा और इफ्तार मुबारक आपको बहुत बहुत मुबारक होबार चमन को हमें मतुमको ईद उल फितर मुबारक ईद मुबारक ईद मुबारक सारे चवन को हमें मत को ईद मुबारक मुबारक ईदुल फित मुबारक सारे ईद मुबारक सलाम अस्सलाम ईद का है ये पाया मुबारक सलामालय गौन ईद गह यारो ये पया ईद मुबारक सलाम गौन अस्सलाम ईद है यारो ये पया ईद मुबारक वालेकुम अस्सलाम ईद का है यार ये पया ईद का त्यौहार तो है खुशियों का है त्यौहार तो न तेरा है ना मेरा है ये सबका है त्यौहार तो ये प्यार का पैगाम है ये प्यार का पैगाम मुबारक ईद मुबारक मुबारक ईद मुबारक एद, मुबार... नमस्कार येणाऱ्या एक एप्रिलला रमजान महिन्याच्या या पवित्र पावन ईदच्या आपण सर्वांना मुस्लिम बांधवांना भगिनींना सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो येणार वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं समृद्धीचं आणि आरोग्याचं जावं हीच प्रार्थना करतो आणि या महिन्यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे की जागतिक होमिओपॅथिक दिवस जो डॉक्टर सॅम्युअल हेनुमन यांच्या जयंतीचा दहा एप्रिलला साजरा करण्यात येतो त्याचे सुद्धा आपल्याला शुभेच्छा देतो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही जन्मदिवस याच महिन्यामध्ये मैं आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचा सुद्धा जन्मदिवस याच महिन्यामध्ये मैं त्याच्यासुद्धा आपल्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये रमजान इच्छा या महिन्यामध्ये मैं एक एप्रिलला खूप मोठं ऊन असतं होमिओपॅथिक मध्ये पावर आहे की उमे उन्हाचे जे साईड इफेक्ट असतील डोको दुखणे उलटी मळमळ यासाठी प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन ईदच्या निमित्त दिनांक एक एप्रिल मंगळवारी आणि दोन एप्रिल बुधवारी विनामूल्य श्री माउलिमिओपॅथिक हॉस्पिटल वानखेडे लाऊट येथे आम्ही दोन दिवस मोफत औषध आपल्या सर्वांना मिळत आहे तरी सर्व बांधवांनी भगिनींनी याचा लाभ घ्यावा आंततेने जो आपला भारत देश आहे प्रज्ञाशील करुणेचा देश आहे त्यासाठी आपण शांतता पाळावी आणि सोशल मीडियाला जास्त ओहपव न करता आपण आपला जिल्हा जो आहे बुलढाणा जिल्हा तो हा खूप शांततेचा प्रेमाचा जिल्हा आहे तरी आपण ही शांतता प्रेम कायमस्वरूपी आपल्या हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये कायमस्वरूपी रुद्धी करतो त्यासाठी आपण देशाचे कर्तव्यदक्ष नागरिक आहे नात्यानं कुठे ही एखाद्या व्हायलन्स न करता शांततेने येणाऱ्या ईदला आपण सर्वांनी शांततेने जमावे आणि सर्व बांधवांनी सर्वांनी मिळून सर्वांना शुभेच्छा द्याव्या थांबतो जय जय हिंद सलाम अलैकुम अस्सलाम ईद का है यारो ये ईद का त्योहार है खुशियों का है त्योहार न मेरा है ये सबका है त्योहार ये प्यार का पैगाम है ये प्यार का पैगाम मुबारक ईद मुबारक आपला देश हा एक सेक्युलर देश है या देशामध्ये सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक उन्हा गोविंदांना नागत आहेत सर्व एक दुसऱ्याच्या सण उत्साहामध्ये सहभागी होत आहेत आणि एक वेगळी परंपरा विविध ते एकता असलेली परंपरा या देशांना निश्चितपणे जोपासलेली आहे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजविधक समाज विघातक समाज लोकांच्या माध्यमातून या जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे परंतु आपल्या देशवासी हे निश्चितपणे होऊ देणार नाही आहेत खरं म्हणजे आता हा रमजान हा पवित्र असा महिना आहे या पवित्र महिन्यामध्ये सर्व मुस्लिम बंधू भगिनी ह्या ज्या आहेत त्या रोजा रोजा ठेवतात आणि मी या निमित्तानं पुढे येणाऱ्या ईदच्या सर्व देशवासिया मुस्लिम भाई बहन सू अल्लाह सबको खुश रखे इस देश में एकता रखे। ये, ये प्रार्थना भी करता हूँ असलाकुम मैं तमाम मुस्लिम लोगों को रमजान की दिल की गहराई से मुबारकबाद देता हूँ ईद की और जो उन्होंने इबादत उन्होंने रोजे रखे अल्लाह फरमाए तलामी और जो हमारे भारत देश के हिंदू भाई है उनको भी प्रत्येक तर, तर, समाज के लोगों को मैं नगर अध्यक्ष पति के नाते शुभेच्छा देता हूँ बुल्ढाना से और हमारे बुल्ढाना पूरे तो हिंदुस्तान के अंदर एक जो माहौल है गंगना जमुना तहसीब का वो माहौल को बरकरार रखते हुए हमारे बाबा साहब का देवा संविधान तो वो संविधान के हिसाब से जो आज जीने का प्रत्येक समाज को लोगों लोगों का अधिकार दिया बाबा साहब ने उसे संविधान के हिसाब से चलना है ना कि ये रूल के बातों में सोशल मीडिया के बातों में आकर किसी के साथ भी लड़ लेना किसी के समाज का कुछ जलाना मैं तमाम हिंदू और मुसलमान समाज के लोगों को कहना चाहता हूँ ऐसी कोई किसी के बातों में ना आके आप अपना भारत देश कैसा एकता रहेगा अपने मुसलमान हिंदू भाइयों की एक यूनिटी कैसी रहेगी यह हमको देखते हुए काम करना है और हिंदू भाई से भी हमारे मैं एक रिक्वेस्ट करता हूँ समझदारी कर, से काम ले किसी के समाज पे अपने लीडर लोग अगर कोई किचड़ उछाल उच, रहे होंगे मैं उनको भी विनंती करता हूँ कि वो किसी की बात में ना आकर अपना सच्चा जिंदगी जो है सच्ची जो अल्लाह ताला ने बोली हमको मुसलमान भाइयों को जो हिंदू समाज में बोली हुई उस टाइप ता, गुजारना चाहिए तो वही हमारा एक भाईचारा है और वे हमारा बाबा साहब का एक संविधान है तो मैं ईद की तमाम मुसलमानों से और हिंदू लोगों से मुबारकबाद देकर मैं मेरी वालेकुम मेरे सभी मुस्लिम भाइयों और बहनों को ईद की बहुत बहुत मुबारकबाद इसी के साथ मैं एक संदेश देना चाहती हूँ कि यह रमज़ान जो है यह रमज़ान हमें सिखाता है अपने नफ्स पर काबू करना हमें अपने भूख प्यास के साथ साथ बुरी आदतों पर काबू करना है अपने गुस्से को शांत करना है किसी का दिल नहीं दुखाना है और हमें चाहिए कि ना सिर्फ रमज़ान बल्कि पूरी ज़िंदगी में हम अपना इन चीज़ों पर अमल करें और अपनी ज़िंदगी को बेहतर बनाएं। हमारा देश गंगा जमुना सरस्वती की तरह रहता है तो आपसी भाईचारा कायम रखे अपने नौजवानों से अपील करूँगी कि आप अपने गुस्सों पर काबू पाए शांतता रखें हिंदू मुस्लिम मिलकर एक साथ ईद मनाएं जैसे हम एक साथ दिवाली मनाते हैं यही संदेश हमें देना चाहिए देश में अपने वार्ड में अपने गांव में अपने शहर में आपसी भाईचारे के साथ शिर की मिठास के साथ सब में आपस में मिठास बाँटे शांतता बनाए रखें फिर से आप सभी को मेरी तरफ से बहुत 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 ईद मुबारक वालेकुम मैं शेख मती न्यू सिटीजन टेक्निकल इंस्टीट्यूट आईटीआर प्राचार्य अध्यक्ष मैं सभी को ईद की हमारे पूरे स्टॉप के माध्यम से बधाई देना चाहता हूँ इस साल भी ईद जो है काफ़ी खुशी से चैन शांति से मनाई जाए पिछले साल की तरह भी और ख़ास तौर पे जो भड़काऊ भाषण जो आजकल सोशल मीडिया के माध्यम से दिए जा रहे हैं वो उस पर ध्यान न देते हुए हम सब लोग जो है अपना त्यौहार जो है खुशी से मनाए जैसे हम लोग दिवाली दशहरे में भी हिंदू भाइयों को बधाई देते हैं उस तरह से इस बार भी मैं चाहूँगा कि हिंदू भाइयों से भी मुस्लिम भाइयों को भी बधाई दिया जाए और राजनीति ये जो विषय होता है ये थोड़ा बाजू में रख के इस त्यौहार को खुशी से मनाया जाए और इससे देश की अखंडता मजबूती को बहुत सहारा मिलता है आधार मिलता है नहीं तो यही छोटे छोड़ छोटे विषय जो होते हैं ये आगे चल के बड़े होते हैं और ये झगड़े का बहुत बड़ा स्वरूप ले लेते हैं तो मेरी फिर से आप सभी से दरखास्त है ईद का त्यौहार ये खुशी का त्यौहार है इसे अच्छे से मनाया जाए धन्यवाद शुक्रिया मैं डॉक्टर मनीषा चौहान राठौड़ सात वर्षा पास बुलडाना इधे तज्ञ श्रीरोज्ञ कार्यरत है आजचा वाईट देण्याचा विषय म्हणजे हा जो महिना हो आहे पूर्णपणे रमजान ईद सेलिब्रेट करण्यासाठी रोजा चालू आहे मुस्लिम बांधवांचा ह्या एका महिन्याच्या दरम्यान त्यांच्यामध्ये जो पॉझिटिव्ह आणि तेंच, जो उत्साह राहतो की ईद आहे ईद जशी हिंदू बांधवांची दिवाळी तशी मुस्लिम बांधवांची ईद साजरा करण्याचा जो त्यांच्या त्यांची जी तयारी आहे लगबग आहे या सगळ्या लगबगीमध्ये जो त्यांचा उत्साह आहे तो आपण वाढवूया आणि त्यांना रमजान ईद मुबारक देऊया आणि त्यांनी ईद ही आनंदाने साजरी करावी अशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि जे आजकाल मीडियामध्ये हिंदू मुस्लिम बद्दल जे बाईट्स येत आहेत किंवा जे विचार मनो मनोगत व्यक्त करतायत लोक ते आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करावे आणि हिंदू मुस्लिम एकजुटीने आपण ही ईद साजरी करावी आनंदा सहभागन मुबारक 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 ईद मुबारक